इसको। ओडिया में तो पखाड़ो बोलते हैं, पखाड़ो। और संताल में तो ᱫᱟᱜ ᱢᱟᱹᱰᱤ बोलते हैं, ᱵᱟᱥᱠᱮ᱾ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ ᱤᱧᱟᱹᱜ ᱤᱭᱩᱴᱩᱵᱽ ᱪᱮᱱᱮᱞ ᱨᱮ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱱᱟ ᱟᱨ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱚ ᱵᱟᱵᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱪᱤᱠᱟᱹ᱾ ᱟᱨ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱵᱤᱴᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹᱭ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, "ᱫᱤᱫᱤ, ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱮᱱᱟᱣ ᱥᱚᱢᱚᱭ ᱫᱚ ᱥᱤᱸᱫᱩᱨ ᱠᱚ ᱢᱟᱱᱮ ᱥᱟᱡᱟᱣ ᱥᱟᱯᱟᱵ ᱧᱚᱜ ᱟᱛᱮ ᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱮᱱᱟᱣ ᱢᱮ᱾" ᱛᱚ ᱵᱤᱴᱤ, ᱚᱱᱟ ᱢᱟ ᱴᱷᱤᱠ ᱠᱟᱛᱷᱟ ᱜᱮᱢ ᱞᱟᱹᱭᱮᱜᱼᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱵᱚ ᱵᱚᱝᱥᱚ ᱨᱮ ᱢᱤᱫ ᱦᱚᱲᱮ ᱵᱚᱸᱜᱟ ᱛᱟᱞᱟ ᱟᱠᱟᱱᱟᱭ ᱛᱚ, ᱥᱤᱢ ᱠᱩᱴᱟᱹᱢ ᱟᱹᱣᱨᱤ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱱᱟᱦᱟᱜ ᱥᱤᱸᱫᱩᱨ ᱠᱚ ᱵᱟᱹᱧ ᱦᱚᱨᱚᱜ ᱦᱟᱛᱟᱲᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱪᱟᱵᱟ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱟᱦᱟᱜ ᱟᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱤᱧ ᱦᱚᱨᱚᱜᱮᱫ ᱜᱮ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱢᱚᱱᱮ ᱠᱚ ᱟᱞᱚᱯᱮ ᱠᱷᱟᱴᱚᱭ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱤᱧ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱚᱱᱟ ᱠᱟᱸᱛ ᱢᱟᱲᱟᱝ ᱡᱟᱦᱟᱸᱧ ᱯᱚᱛᱟᱣ ᱞᱮᱫᱼᱟ, ᱧᱮᱞ ᱞᱮᱫ ᱜᱮᱭᱟ ᱯᱮ, ᱚᱱᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱤᱧ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱨ ᱱᱟᱣᱟ ᱛᱮ ᱫᱚᱥᱨᱟᱧ ᱯᱚᱛᱟᱣ ᱟᱹᱨᱩᱭ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱡᱮᱨᱮᱲ ᱟᱹᱨᱩᱭ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱤᱧ ᱚᱲᱟᱜ ᱠᱚ᱾ ᱛᱚ ᱱᱤᱛᱚᱜ ᱮᱠᱡᱟᱢ ᱦᱚᱸ ᱪᱟᱹᱞᱩ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱪᱟᱹᱞᱩ ᱫᱚ ᱟᱹᱣᱨᱤ ᱪᱟᱹᱞᱩᱜᱼᱟ ᱱᱟᱦᱟᱜ, ᱮᱠᱡᱟᱢ ᱦᱚᱸ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱵᱟᱨᱭᱟ ᱯᱮᱭᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱚᱢᱯᱤᱴᱤᱴᱤᱵᱷ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱠᱚᱵᱚᱱ ᱮᱢ ᱟᱠᱟᱫ, ᱚᱱᱟ ᱠᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱚᱸ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱢᱮ ᱡᱩᱱ ᱢᱟᱥ ᱨᱮᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱯᱟᱲᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱮᱢᱤᱥᱴᱟᱨ ᱮᱠᱡᱟᱢ ᱦᱚᱸ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱸ ᱡᱩᱱ ᱢᱟᱥ ᱨᱮᱜᱮ, ᱡᱩᱱ ᱡᱩᱞᱟᱭ ᱨᱮᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱯᱟᱲᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱤᱧ ᱢᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱟᱹᱡ ᱜᱚᱴᱟ ᱯᱟᱥᱴᱟ ᱥᱮᱱ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱤᱧ ᱴᱟᱭᱤᱴ ᱧᱚᱜ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱴᱟᱭᱤᱢ ᱵᱟᱹᱧ ᱢᱮᱱᱮᱡᱽ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱦᱟᱡᱵᱮᱱᱰ ᱤᱧ ᱢᱮᱛᱟᱭ ᱠᱟᱱᱟ, "ᱟᱢ ᱪᱮᱱᱮᱞ ᱛᱟᱞᱟᱝ ᱠᱟᱹᱡ ᱪᱟᱹᱞᱩ ᱦᱟᱛᱟᱲ ᱢᱮ᱾" ᱛᱚ ᱩᱱᱤ ᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱮ ᱵᱷᱞᱚᱜᱤᱝ ᱦᱟᱛᱟᱲ ᱵᱟᱲᱟᱭ ᱛᱟᱵᱚᱱᱟᱭ᱾ ᱟᱨ ᱥᱩᱨ ᱥᱩᱨ ᱠᱚᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱡᱤᱱᱤᱥ ᱠᱚᱜᱮ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱠᱚᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱟᱯᱮ ᱦᱚᱸᱭ ᱫᱮᱠᱷᱟᱣ ᱟᱯᱮᱭᱟ, ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱥᱟᱞᱟᱜ ᱮ ᱥᱮᱭᱟᱨᱟᱭ, ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱥᱟᱞᱟᱜ ᱟᱡ ᱮ ᱡᱚᱲᱟᱭ ᱛᱟᱦᱮᱱᱟᱭ᱾ ᱟᱨ ᱵᱤᱪ ᱵᱤᱪ ᱨᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱤᱧ ᱦᱚᱸᱭ ᱫᱚᱨᱥᱚᱱ ᱵᱟᱲᱟ ᱦᱚᱪᱚ ᱧᱚᱜᱤᱧ ᱜᱮᱭᱟ, ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱱᱟᱦᱟᱜ ᱯᱮ ᱟᱫᱤᱧᱟ᱾ ᱛᱚ ᱪᱚᱞᱚ, ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱵᱷᱞᱚᱜᱤᱝ ᱠᱟᱹᱡ ᱤᱱᱴᱟᱨᱮᱥᱴᱤᱝ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱪᱮᱫ ᱵᱚᱱ ᱪᱤᱠᱟᱹᱭᱟ? ᱛᱚ ᱤᱧᱤᱧ ᱵᱷᱟᱹᱵᱤ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱫᱤᱱ ᱦᱩᱭᱱᱟ ᱤᱧ ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮ ᱵᱟᱹᱧ ᱨᱚᱯᱚᱲ ᱵᱟᱲᱟ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱝ ᱦᱩᱭᱱᱟ, 6-7 ᱵᱚᱨᱥᱚ ᱟᱪᱮ, 6-7 ᱵᱚᱨᱥᱚ ᱜᱟᱱ ᱦᱩᱭᱱᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱟᱹᱧ ᱨᱚᱲ ᱵᱟᱲᱟ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ ᱛᱚ ᱢᱤᱫ ᱚᱠᱛᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱢᱟᱱᱮ ᱯᱩᱨᱟᱹ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱟᱨ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮᱜᱮᱧ ᱨᱚᱯᱚᱲ ᱮᱱᱟ, ᱵᱟᱦᱨᱮ ᱦᱚᱲ ᱚᱠᱚᱭ ᱥᱟᱞᱟᱜ ᱦᱚᱸ ᱥᱳᱥᱟᱞᱤ ᱤᱭᱟᱹ ᱠᱚᱱᱮᱠᱴ ᱵᱟᱹᱧ ᱫᱚᱦᱚ ᱞᱮᱫᱼᱟ, ᱛᱚ ᱚᱠᱚᱭ ᱥᱟᱞᱟᱜ ᱦᱚᱸ ᱫᱤᱠᱩ ᱛᱮᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱧ ᱨᱚᱯᱚᱲ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱳᱰᱤᱭᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱣᱟᱨᱰ ᱦᱚᱸ ᱨᱚᱲ ᱨᱚᱲ ᱛᱩᱞᱩᱡ, ᱢᱟᱱᱮ ᱡᱮᱢᱚᱱ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱣᱟ ᱴᱟᱸᱜᱟ ᱠᱚ ᱦᱩᱭ ᱦᱚᱪᱚᱱᱤᱡ, ᱵᱩᱰᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱚᱱ ᱢᱮᱛᱟᱜᱼᱟ, ᱠᱩᱨᱟᱰᱷᱤ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱜᱼᱟ ᱫᱤᱠᱩ ᱛᱮ, ᱚᱱᱟᱧ ᱦᱤᱲᱤᱧ ᱠᱟᱜ ᱛᱮᱦᱚᱸ ᱴᱟᱸᱜᱟ ᱴᱟᱸᱜᱟ ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱵᱩᱰᱤᱭᱟ ᱵᱩᱰᱤᱭᱟ, ᱚᱱᱮ ᱚᱱᱠᱟ ᱴᱟᱭᱤᱯᱚᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱟᱹᱰᱤ ᱫᱤᱱ ᱵᱟᱢ ᱨᱚᱲ ᱨᱚᱯᱚᱲ ᱵᱟᱲᱟ ᱩᱛᱟᱹᱨ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱯᱩᱨᱟᱹ ᱴᱳᱴᱟᱞᱤ ᱟᱨ ᱢᱤᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱣᱟᱨᱰ ᱠᱚ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱵᱟᱭ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ᱾ ᱛᱚ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱳᱰᱤᱭᱟ ᱛᱮᱦᱚᱸ ᱵᱚᱱ ᱨᱚᱯᱚᱲ ᱵᱟᱲᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ, ᱛᱚ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱚᱱᱠᱟ ᱫᱚ ᱪᱷᱳᱴᱟ ᱢᱳᱴᱟ ᱣᱟᱨᱰ ᱠᱚᱦᱚᱸ ᱵᱟᱵᱚ ᱦᱤᱲᱤᱧ ᱟᱠᱟᱫ, ᱵᱟᱵᱚ ᱦᱤᱲᱤᱧᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱫᱤᱱ ᱦᱩᱭᱱᱟ ᱵᱟᱹᱧ ᱨᱚᱯᱚᱲ ᱩᱛᱟᱹᱨ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱛᱚ ᱵᱷᱟᱹᱵᱤ ᱠᱮᱜ ᱟᱹᱧ ᱪᱚᱞᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱦᱟᱡᱵᱮᱱᱰ ᱥᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱨᱚᱯᱚᱲ ᱵᱟᱲᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱜᱟᱱᱮᱜᱼᱟ ᱞᱤᱧ ᱥᱮ ᱵᱟᱝᱟ, ᱟᱨ ᱚᱠᱚᱭᱟᱜ ᱦᱤᱱᱫᱤ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ᱾ ᱛᱚ ᱦᱤᱡᱩᱜ ᱢᱮ ᱪᱮ ᱜᱚ, ᱠᱮᱢᱮᱨᱟ ᱥᱩᱨ ᱵᱟᱭ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ, ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱥᱟᱺᱜᱤᱧ ᱨᱮᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱱ᱾ ᱦᱤᱡᱩᱜ ᱢᱮ᱾ ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮ ᱨᱚᱯᱚᱲ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ, ᱦᱮᱸ? ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮ ᱤᱧ ᱫᱚ ᱩᱱᱟᱹᱜ ᱡᱳᱨ ᱡᱳᱨ ᱜᱮ ᱵᱟᱢ ᱨᱚᱲ, ᱠᱮᱢᱮᱨᱟ ᱨᱮ ᱵᱟᱭ ᱟᱸᱡᱚᱢᱚᱜ ᱠᱟᱱ ᱦᱳᱭ ᱛᱚ, ᱤᱧ ᱢᱮᱱᱮᱫᱼᱟ, ᱤᱧ ᱦᱚᱸᱛᱚ ᱩᱱᱟᱹᱜ ᱮᱠᱥᱯᱤᱨᱤᱭᱮᱱᱥ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱫᱚ, ᱟᱫᱚ ᱩᱱᱟᱹᱜ ᱯᱷᱞᱩᱭᱮᱱᱴ ᱫᱚ ᱵᱟᱹᱧ ᱨᱚᱲ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱫᱚ᱾ ᱦᱳᱭᱛᱚ, ᱨᱚᱲ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱮᱢᱮᱨᱟ ᱥᱟᱢᱱᱟ ᱨᱮᱫᱚ ᱤᱭᱟᱹ ᱧᱚᱜᱚᱜᱼᱟ, ᱱᱚᱝᱠᱟ ᱫᱚ ᱨᱚᱲ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱠᱮᱢᱮᱨᱟ ᱟᱞᱚᱢ ᱠᱚᱭᱚᱜᱟ, ᱤᱧ ᱠᱚᱭᱚᱜ ᱤᱧ ᱢᱮ᱾ ᱦᱮᱸ ᱢᱟ, ᱚᱱᱟᱛᱮ ᱵᱟᱹᱧ ᱠᱚᱭᱚᱜᱮᱜᱼᱟ ᱚᱱᱛᱮ᱾ ᱦᱳᱭ ᱛᱚ᱾ ᱟᱢ ᱵᱟᱨᱮ ᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮ, आपके बारे में कुछ बताइए। मेरे बारे में क्या बताऊं? कुछ भी ऐसे, मतलब, बोल दो कि आपका स्कूलिंग कहाँ हुआ था, आपके अच्छे दोस्त कौन थे और क्या बनने का मन था, मतलब, लाइफ में कुछ तो होगा ना कि मुझे ये बनना चाहिए था। उसके अलावा और दूसरा पूछिए। वो नहीं बताएंगे। वो छोड़िए, वो चला गया। ठीक है, फिर और क्या क्या पूछेंगे, बताओ। ऐसे ही। आपका पसंदीदा जगह कौन सा है? पसंदीदा जगह मतलब, हर जगह अच्छा लगता है। मतलब यही अभी तक कितने जगह घूमे हो? जगह तो ज़्यादा घूमा नहीं, लेकिन राउरकेला बहुत अच्छा लगता है। राउरकेला सिटी अच्छा लगता है मुझे। आप राउरकेला में थे ना? हाँ। हाँ। राउरकेला में था। तो उधर तो हिंदी में बात करते हैं ना? हाँ, हिंदी उड़िया चलता है, हिंदी उड़िया और सादरी भी थोड़ा बहुत चलता है। आपको सादरी पता है? नहीं, वो तो नहीं पता है, लेकिन हिंदी अच्छा है। चलो फिर ठीक है। और ये तो थोड़ा बहुत बता दिए। हाँ, और जगह से मैं ज़्यादा तो घूमा नहीं। उड़ीसा में कहाँ, मतलब गया था कहाँ कहाँ, जगह तो हर कोई अच्छा लगता है। पुरी भी अच्छा लगता है और उधर गए थे हम लोग चिलिका और इधर कहाँ गए हैं, उधर कोलकाता ये में गए हैं। बहुत अच्छा चलो, बहुत घूमे हैं, लेकिन अच्छा लगता है। हाँ, बहुत सारा जगह घूमे हैं आप, बहुत अच्छी बात है। लेकिन असम की तरफ जाना बहुत अच्छा लगता है। असम कभी गया नहीं, लेकिन उधर दार्जिलिंग फार्जिलिंग, देखते हैं, कब अगर हो जाएगा तो जाएंगे उधर। ठीक है, फिर अगर दोबारा मौका मिलेगा तो आपको हमें भी घुमा लेना, ठीक है? हाँ, घूमेंगे क्यों नहीं आपके साथ। ऐसे तो अकेला थोड़ी ना घूमूंगा अभी। पहले क्या पता, दोस्त वगैरह के साथ चले जाओ अभी तो। तो फिर इन्होंने बताया अपने बारे में कि उनको कौन सी कौन सी जगह पसंद है। और हमें तो ऐसे तो घूमना फिरना बहुत पसंद है, लेकिन लोगों के साथ नहीं, अकेला घूमना हमें पसंद है। और ऐसे बोलते हैं ना, ज़्यादा क्राउडी एरिया जो होता है, उधर भी हमें घूमना पसंद नहीं होता है। ऐसे हिल स्टेशन वगैरह, नहीं तो समंदर के किनारे, मतलब जहाँ शांत होता है, वैसे जगह घूमना हमें पसंद है। फिर पानी वाला एरिया कहीं भी चलो, ठीक है, या आसपास का नाले में भी ले जाओगे ना हमको तो ठीक ही लगेगा, अगर पानी वानी बहेगा तो, ठीक है। वो तालाब, इधर का तालाब है, उधर लेके जाएंगे। डैम, तालाब, वो सब अच्छा लगता है हमें। ज़्यादा दूर जाने का भी नहीं है। हाँ, खर्चा भी नहीं होगा, तब यही पास में दिखा देंगे, देवरी डैम जैसे हुआ। हाँ, अच्छा लगता है हमको सब, सच में। मतलब तालाब जो होता है ना, तालाब में अगर पानी साफ होगा तो अच्छा ही लगेगा, और अगर गंदा पानी होगा तो वो मछली वगैरह जो तालाब में छोड़े हुए होते हैं ना, उधर वो दाना वाना डालते हैं तो गंदा हो जाता है पानी, तो वो सब तालाब अच्छा नहीं लगता है। मतलब ग्रीन ग्रीन ऊपर में जो रह जाता है ना लेयर उसका पानी के ऊपर में, वो सब अच्छा नहीं लगता है। पहाड़ी जगह भी बहुत अच्छा लगता है। हाँ, पहाड़ी जगह अच्छा लगता है। तो फिर ये सब हुआ, मतलब घूमने हमें कहीं भी ले चलो, लेकिन क्राउडी एरिया नहीं होना चाहिए। ऐसे जैसे बोलते हैं ना, लोग टाउन वाउन में घूमना पसंद करते हैं, हमें वैसे जगह पसंद नहीं है। शांत एरिया पसंद है, ऐसे खेत के बीच बीच में चलना पसंद है। और ऐसे हम इमेजिन तो हम बहुत करते हैं कि शांत सा एरिया हो, मतलब खुद को कभी भी हम ऐसे स्ट्रेस में भी रहते हैं ना, फिर इमेजिन करते हैं कि हम एक शांत जगह में हैं और हरियाली हरियाली है, ऐसे। दीघा फिर में कहाँ शांत जगह मिलेगा? नहीं, नहीं, दीघा विहार नहीं, ऐसे बोल रहे हैं कि हमको शांत जगह पसंद है। हाँ, मतलब अकेले। हाँ, अकेले रहना पसंद है। ये फिर ये तो रहा घूमने फिरने का। और खाने में आपको क्या पसंद है, बताओ? खाने का तो मेरा मटन, चिकन, नॉन वेज। और क्या? और क्या? हाँ, हमें भी नॉन वेज ही पसंद है। और सब्जी में, वेज में साग बहुत अच्छा है, जो भी साग दे दो। और सबसे इम्पोर्टेंट बात तो नहीं बताया, मतलब माड़ भात जो होता है। क्या जी? माड़ भात, माड़ भात। वो क्या चीज़ होता है? वो क्या, ᱫᱟᱜ ᱢᱟᱹᱲᱤ। माड़ भात। माड़ भात बोलते हैं ना हिंदी में। पता नहीं वो तो। माड़ भात बोलते हैं। हमको तो इतना ही पता है। और जो लोग भी झारखंड से या वेस्ट बंगाल वगैरह से देख रहे हैं, उनको हिंदी ज़्यादा पता होता है। तो फिर आप लोग ही बता देना कि क्या बोलते हैं उसको। ओड़िया में तो पखाड़ो बोलते हैं, पखाड़ो। और संताल में तो ᱫᱟᱜ ᱢᱟᱹᱲᱤ बोलते हैं, ᱵᱟᱥᱠᱮ ᱫᱟᱜ ᱢᱟᱹᱲᱤ, ᱫᱟᱜ ᱢᱟᱹᱲᱤ, ऐसे कुछ बोलते हैं, ऐसे कुछ किया। आप जितने भी ऑडियंस हैं, सभी तो संताल हैं और आप सभी को तो पता है, फिर क्या बताएंगे एक्सप्लेन करके उसके बारे में। तो चलो, सबसे ज़्यादा मुझे वही पसंद है, माड़ भात। अगर मतलब कुछ भी खाना हो, ऐसे क्या बोलते हैं ना, शौक से खाएंगे बाकी चीज़ों, ऐसे जैसे बोलते हैं ना, लेकिन भूख मिटाने के लिए हमको माड़ भात चाहिए। बाकी सब चीज़ ऐसे जैसे पिज़्ज़ा हो, बर्गर हो या चिकन पकौड़ा वगैरह वगैरह जो भी खाना होता है, तो वो सब ऐसे मतलब टेस्ट के लिए खाते हैं। और पेट भरने के लिए अगर हमको कोई चीज़ खाने को बोला जाए, तो हम माड़ भात ही चूज करेंगे। हमको वो बहुत पसंद है। और कोई भी जगह कभी भी हमको दे दो, हम खा लेंगे। बारिश हो, ठंड हो, गर्मी हो, सभी मौसम में खा लेंगे, आराम से खा लेंगे। और ये रहा हमारा खाने पीने के बारे में भी बात हो गया। तो आप लोग बताना कि हम लोग हिंदी में ठीक ठाक बात कर लेते हैं कि नहीं। और क्योंकि हमारे इधर उड़ीसा है ना, तो ज़्यादातर लोग उड़िया में ही बात करते हैं, हिंदी में कोई बात नहीं करता है। और हम जो दोनों हैं, मैंने सोचा, मैंने पहले जब मैरिज नहीं किया था, अनमैरिड था, तब मैं फ्रेंड्स वगैरह के साथ बहुत अच्छे से बात कर लेती थी और ऐसे रुकती नहीं थी, ठीक है। फिर शादी के बाद एकदम से ऐसे होते हैं ना, घर के बीचों बीच रह जाओगे, किसी के साथ कांटेक्ट में नहीं रहोगे और किसी के साथ बातचीत नहीं होगा। हम तो ज़्यादातर घर में रहेंगे, तो घर के मेंबरों के साथ तो हम संताली में ही बात करेंगे, तो संताली में ही बात करते हैं। और ऐसे नहीं होता है तो बातचीत किसी के साथ तो हो जाता है ना, जो लैंग्वेज बहुत दिनों से नहीं बोलोगे तो बोलने में थोड़ा अनकंफर्टेबल फील होता है, हेजिटेशन फील होता है। तो मैंने सोचा चलो ब्लॉग को थोड़ा इंटरेस्टिंग बनाने के लिए हिंदी में भी थोड़ा बात किया जाए, ताकि हमारे जो ऑडियंस है, मुझे पता है कि अकेला इस ओडिशा के या मयूरभंज के ऑडियंस नहीं हो आप लोग, तो बहुत सारा स्टेट में हो आप और बहुत सारा स्टेट से देख रहे हो, तो आपको हिंदी बहुत अच्छा से पता होगा। और अगर हम कोई भी बात गलत बोल रहे हैं या प्रोनाउंसिएशन वगैरह या कोई भी वर्ड बोल रहे हैं ख़राब, मतलब ठीक ठाक ग्रामेटिकल एरर आ रहा है, तो आप उसको सुधार के कमेंट में बोल सकेंगे कि दीदी आप यहाँ पे गलत बोले, मतलब इसको ऐसा बोलना चाहिए, इसको ऐसा बोलना चाहिए। तो बताओ, बहुत बातचीत कर लिया हिंदी में, ᱟᱫᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮᱞᱟᱝ ᱮᱦᱚᱵᱟ᱾ ᱟᱞᱟᱝ ᱫᱚ ᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮᱞᱟᱝ ᱨᱚᱲ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱪᱮ? ᱤᱱᱠᱟᱹ ᱫᱷᱟᱨᱟ ᱜᱮ᱾ ᱤᱱᱟᱹᱜ ᱨᱚᱲ ᱛᱮᱜᱮ ᱵᱟᱦᱨᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱫᱚᱞᱟᱝ ᱫᱟᱬᱟ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱪᱮ ᱵᱟᱝᱟ? ᱢᱟᱱᱮ ᱵᱟᱦᱨᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱟᱫᱚ ᱪᱮᱫ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱵᱟᱢ ᱨᱚᱲ ᱵᱟᱲᱟᱭ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱠᱟᱹᱡ ᱜᱟᱲᱢᱟᱫ ᱧᱚᱜᱚᱜ ᱜᱮᱭᱟᱢ᱾ ᱦᱳᱭ᱾ ᱟᱨ ᱰᱚᱵᱚᱜ ᱟᱛᱮ ᱵᱟᱢ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱚᱣᱟ, ᱱᱚᱝᱠᱟ᱾ ᱦᱳᱭ, ᱰᱚᱵᱚᱜ᱾ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱮᱠᱥᱯᱨᱮᱥᱚᱱ ᱟᱛᱮ ᱪᱮ? ᱮᱠᱥᱯᱨᱮᱥᱚᱱ ᱛᱮᱜᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱤᱭᱟᱹ ᱪᱟᱦᱤᱭᱮ, ᱤᱭᱟᱹ, ᱵᱷᱟᱭᱭᱟ, ᱵᱷᱟᱭᱭᱟ, ᱤᱭᱟᱹ ᱪᱟᱦᱤᱭᱮ, ᱚᱱᱠᱟ ᱵᱚᱞᱮ, ᱵᱷᱟᱭᱭᱟ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱟᱝ ᱫᱚ ᱥᱟᱭᱭᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱷᱟᱭᱭᱟ ᱫᱚ ᱵᱟᱝ, ᱞᱟᱹᱭ ᱤᱧ᱾ ᱚᱱᱮ ᱚᱱᱠᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ, ᱦᱮᱸ ᱥᱮ? ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱵᱟᱭ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ? ᱛᱟᱨᱯᱚᱨᱮ ᱱᱮᱠᱥᱴ ᱵᱞᱚᱜ ᱨᱮᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱯᱮ, ᱵᱮᱝᱜᱚᱞ ᱥᱮᱫ ᱨᱮᱱ ᱚᱠᱚᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮᱭᱟ, ᱵᱮᱝᱜᱚᱞᱤ ᱛᱮᱞᱤᱧ ᱴᱨᱟᱭ ᱵᱤᱰᱟᱹᱣᱟ᱾ ᱤᱧ ᱛᱷᱚᱲᱟ ᱵᱚᱦᱩᱛ ᱤᱧ ᱨᱚᱲ, ᱢᱟᱱᱮ ᱵᱮᱝᱜᱚᱞ ᱛᱮᱫᱚ ᱩᱱᱟᱹᱜ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱟᱹᱧ ᱵᱟᱲᱟᱭ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱠᱤᱱᱛᱩ ᱪᱚᱞᱮᱜᱟ᱾ ᱴᱩᱠᱩ ᱴᱩᱠᱩ᱾ ᱦᱮᱸ, ᱴᱩᱠᱩ ᱴᱩᱠᱩ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱵᱞᱚᱜ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱱᱚᱰᱮ ᱜᱮᱵᱚᱱ ᱢᱩᱪᱟᱹᱫᱮᱜᱼᱟ ᱵᱚᱱ᱾ ᱟᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱷᱟᱱ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱞᱤᱯ ᱠᱚᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱢᱟᱲᱟᱝ ᱨᱮᱜᱮ ᱞᱤᱧ ᱮᱰ ᱠᱟᱜᱼᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱨᱩᱴᱤᱱ ᱨᱮᱱᱟᱜ᱾ ᱟᱨ ᱡᱩᱫᱤ ᱵᱟᱹᱞᱤᱧ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱷᱟᱱ ᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱞᱤᱧ ᱰᱟᱞᱟᱣᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱟᱹᱞᱤᱧ ᱴᱷᱮᱱ ᱴᱟᱭᱤᱢ ᱵᱚᱦᱩᱛ ᱥᱚᱨᱴᱮᱡᱽ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱵᱷᱟᱹᱵᱤᱭᱮᱫᱼᱟ ᱞᱤᱧ ᱡᱮᱢᱚᱱ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱪᱩᱞᱩᱝ ᱟᱯᱮ ᱥᱟᱞᱟᱜ ᱠᱚᱱᱴᱟᱠᱴ ᱨᱮᱞᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱱ ᱢᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱯᱨᱚᱭᱟᱥ ᱪᱟᱹᱞᱩ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱮᱦᱮᱛᱩ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱱᱤᱛᱚᱜ 11 ᱢᱤᱱᱤᱴ ᱴᱟᱭᱤᱢ ᱞᱤᱧ ᱩᱰᱩᱠ ᱠᱮᱜᱼᱟ, ᱤᱱᱠᱟᱹ ᱜᱮ ᱢᱟᱱᱮ ᱛᱷᱚᱲᱟ ᱵᱚᱦᱩᱛ ᱦᱟᱱᱛᱮ ᱱᱟᱛᱮ ᱠᱷᱚᱱ ᱫᱚ, ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ, ᱯᱷᱮᱢᱮᱞᱤ ᱵᱷᱤᱛᱨᱤ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱛᱮ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱚᱫᱚ ᱢᱩᱥᱠᱤᱞ ᱧᱚᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱟᱨᱯᱚᱨᱮ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱦᱚᱸ ᱡᱷᱚᱛᱚ ᱯᱷᱮᱢᱮᱞᱤ ᱢᱮᱢᱵᱟᱨ ᱢᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱟᱵᱚ ᱯᱚᱥᱚᱱᱫ ᱥᱟᱹᱛᱟᱹᱜᱼᱟ, ᱛᱚ ᱡᱷᱚᱛᱚ ᱦᱚᱲᱟᱜ ᱢᱚᱱᱮ ᱫᱚᱦᱚ ᱟᱛᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱢᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱮᱰᱡᱟᱥᱴ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ᱾ ᱛᱚ ᱫᱚᱦᱚᱭᱮᱫ ᱟᱹᱧ, ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱜᱤᱧ ᱢᱩᱪᱟᱹᱫᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱢᱟ ᱛᱚᱵᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱡᱚᱦᱟᱨ᱾